ناظرين توهان کي بريڪنگ نيوز ڏئي رهيا آهيون ته سنڌ ۾ مون سون جو ٽيون اسپيل خطرناڪ ثابت ٿي سگهي ٿو. موسميات کاتي جو چوڻ آهي ته مختلف شهرن ۾ سيلابي صورتحال پيدا ٿي سگهي ٿي. چيف ميٽرولاجسٽ سردار سرفراز جو چوڻ آهي ته سنڌ جي ڪجهه شهرن ۾ برسات 200 ملي ميٽر تائين پئجي سگهي ٿي. कराची में इम्कान है चूंकि ये परसिस्टेंट 3 दिन का स्पेल है और इसमें हैवीएस्ट पार्ट भी होगा। आप तवक्को कर सकते हैं एटलीस्ट 150 170 मिलीमीटर में भी कि इस रीडिंग तक पहुंच जाए। कहीं कहीं ये 200 मिलीमीटर से भी ऊपर चली जाएगी कुछ शहरों में, तो जाहिर है उसके नतीजे में अर्बन फ्लडिंग और लो लाइंग एरियाज में पानी खड़ा होना और ये सब उसके असरात होंगे। शाम या रात में तेज बारिश जा इम्कान आहिनि। सिंध में बारिश जो ही सिस्टम 26 जुलाई ताईं जारी रहंदो। हेठाई वारनि इलाइक़नि में बरसात सबब ॿोॾ वारी सूरत हाल पैदा थी सघे थी। हिन वक़्तु 18 किलोमीटर फ़ी कलाक जी रफ़्तार सां हवाऊं हली रहियूं आहिनि, जॾहिं त 30 जुलाई खां पोइ नओं बरसाती सिस्टम सिंध खे मुतासिर करे सघे थो।